लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। खबर छत्तीसा म आगू बढ़बो अउ ए बेरा के बड़े खबर आवत हे बेमेतरा जिला के नवागढ़ ब्लॉक ले। बेमेतरा जिला के अंतर्गत नवागढ़ ब्लॉक के संबलपुर धान खरीदी केंद्र ले जो खबर आहे वो ये हे कि एसडीएम ला किसान मन के द्वारा बंधक बनाए गए हे। पुलिस के आए के बाद घलो किसान मन के गुस्सा कम होए के नाव नइ लिहिस। किसान मन लगातार विरोध प्रदर्शन करत हे। धान खरीदी केंद्र के ये जो मामला हे वो संबलपुर धान खरीदी केंद्र के हे। किसान मन के गुस्सा फिर से फूटे हे। त बेमेतरा जिला के अंतर्गत नवागढ़ ब्लॉक के संबलपुर धान खरीदी केंद्र के हे ये मामला, जिहां एसडीएम ला किसान मन के द्वारा बंधक बनाए गए हे। पुलिस के आए के बाद घलो किसान मन अपन मांग ला लेके अड़े हुए हे, एसडीएम ला छोड़त नहीं हे, बंधक बनाए हुए हे। तो लगातार किसान मन के द्वारा ये जो विरोध प्रदर्शन हे वो करे जात हे। बेमेतरा जिला के अंतर्गत नवागढ़ ब्लॉक के संबलपुर धान खरीदी केंद्र के हे मामला। चला, ए विषय म अउ ज्यादा जानकारी के संग हमर संग जुड़त हे हमर रिपोर्टर रोशन यादव। रोशन, जो धान खरीदी केंद्र के जो मसला हे, वो अब कुछ समय पहिली थोड़ा सा विराम लगे रहिस ओमा, काबर कि धान खरीदी बंद हो गए रहिस। फिर मुख्यमंत्री के द्वारा ये निर्देशित करे गए रहिस कि जेन किसान के टोकन कट गए हे, उखर धान ला खरीदे जाही। फिर अभी बेमेतरा म फिर से एक समय अंतराल के बाद फिर से ये जो खबर आए हे कि किसान मन एसडीएम ला बंधक बनाए हे, का कारण हे कि अतका गुस्सा देखे बर मिलिस हे किसान मन के? जी बिल्कुल प्रकाश, आप ला बताना चाहत हूँ कि ये मामला हे जे नवागढ़ ब्लॉक के संबलपुर धान खरीदी केंद्र, जी। जिहां किसान मन ह, एसडीएम ह धान खरीदी केंद्र म निरीक्षण करे बर आए रहिस हे, ओला किसान मन ह बंधक बना के रखे अभी 5 घंटा से। जी। अउ किसान मन के मांग हवय कि जब तक हमर धान ला नइ खरीदही एसडीएम साहब ह, तब तक के हमन बंधक बना के रखबो, छोड़बे नइ करन, अइसे कर। जी। रोशन, बड़े सवाल यही हे कि मुख्यमंत्री के द्वारा ये निर्देशित करे जा चुके हे कि जेन किसान मन के टोकन जो हे वो कट गे हे, उखर धान ला खरीदे जाही, फिर ओखर बावजूद किसान मन ये तरह के विरोध प्रदर्शन करत हे। का कारण आप मन ला नजर आत हे? का किसान मन ला भरोसा नहीं होवत हे कि उखर धान खरीदे जाही, या फिर ये जो ऐसे किसान हे जिखर टोकन ही नहीं कटे हे? जी बिल्कुल, अभी जोन हे किसान मन ला भरोसा ही नहीं होत हे कि काबर समिति प्रबंधक के भी एमा लापरवाही सामने आए हे कि ना धान ला रखे बर सुरक्षित और ढके के व्यवस्था भी नहीं कराए गए। जी। एखर कारण धान ह पूरा खराब हो गए हे, जड़ आ चुके हे धान म, जेखर कारण एसडीएम साहब धान ला ले बर मना करत हे। जी। तो अभी अब किसान मन कना आप मन के बात होइस होही, अभी किसान मन के का कुछ कहना हे? जी, अभी किसान मन के ये कहना हे कि जब तक के हमर धान ला, जेन टोकन कट चुके जेन धान हे ना, ओला नहीं खरीदही, तब तक के हमन एसडीएम साहब ला नहीं छोड़न। और पूरा आसपास के पुलिस प्रशासन आ चुके हे, ओखर बाद भी किसान मन नहीं मानत हे अभी। जी रोशन, बड़े सवाल तो यही आथे कि पुलिस प्रशासन घलो मुस्तैद हो चुके हे, आ चुके हे, ओखर बावजूद का अतका बल वहां पर मौजूद नहीं हे कि किसान मन ला किनारे करे जा सके, वो एसडीएम ला छोड़ाए जा सके? जी बिल्कुल, किसान मन के संख्या ज्यादा हे वहाँ पुलिस प्रशासन से, यही कारण से एसडीएम साहब ला बंधक बनाए से नहीं छोड़ा जा सकत हे पुलिस प्रशासन ह। जी, चलो रोशन, ये तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। चलो, तो ये रहिस हे बेमेतरा जिला के अंतर्गत नवागढ़ ब्लॉक के संबलपुर धान खरीदी केंद्र के मामला, जिहां एसडीएम ला किसान मन के द्वारा बंधक बनाए गइस हे। किसान मन के मांग हे कि ओखर जो धान हे, ओखर जल्द से जल्द बिक्री होवय, जल्द से जल्द जितना भी किसान जिखर टोकन कट चुके हे, ओखर धान के खरीदी होवय। फिलहाल एक छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, ब्रेक के बाद तुरते लहुटबो।